घी अउ दाल। घी अउ दाल। अच्छा, अउ दाल। चाहे ओमा कहो, चाहे ओमा कहो, कोनो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों, जोहार करत हों। तो कैसे हो आप मन? आशा करत हों संगवारी हो आप सब बने बने हो, स्वस्थ मस्त हो। अभी शाम के मौसम हो रखे हे बहुत सुहाना से, अउ अभी थोड़ा देर पहले बारिश होइस हे जस्ट, अउ अभी नहीं होत हे, बस कपड़ा ल भिगोए बर बारिश होए रहिस संगवारी हो। पूरा कपड़ा मन सुखाए रहिस हे, अचानक से झमाझम बारिश होए लग गे, तो पूरा जतना कपड़ा सुखाए रहिस ना, 5 मिनट में सब कपड़ा भींग गे संगवारी हो। आधा के निकालत ला आधा अउ ज्यादा भींग गे हे ना, तो कैसे करबे संगवारी हो, इसने भींग जाथे कपड़ा ह। तो फिर से मैं अपन कपड़ा मन ला, वो देखो सुखो साड़ी वाड़ी कुछ कुछ ला है ना, अउ कुछ कुछ जो जल्दी निकाल गे वो बच गे। तो अब संगवारी हो, तो आज हमर घर बनत हे छेवरिया लड्डू, सोंठ के लड्डू, काबर कि काकर बर बनत हे, दीदी बर बनत हवे ना, तो आप मन ला वीडियो में दिखाहूँ, तो वीडियो में लास्ट तक बने रहू। वीडियो अच्छा लागी ना तो लाइक करहू, कमेंट करहू और शेयर कर दू। चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लू। तो चलो ब्लॉग ला स्टार्ट करथन। संगवारी हो, मैं आ चुके हूँ नीचे। अउ एती सोंठ ला भूंजत रहिस हवे, ये देख सकथो। अउ एला घी में भूंजिस हे ताकि लड्डू है ना एकदम टेस्टी बने। तो अभी ना ये देख सकथो संगवारी हो, घी में भुंजाए के बाद कुछ ऐसे दिखत हे। अउ अभी एला कूटही पीसही है ना। तो वीडियो अच्छा लागी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब। और ये हरे संगवारी हो नारियल के चूरा, नारियल ऐसे से किसिस हे, अउ एला अभी मिक्सी में एक बार और पीसही ताकि एकदम चिकना हो जाए। अउ एती बर सोंठ ला भी कूटत हे, एकर कुटाई हो जाही, ओकर बाद पिसाई होही एक बार, है ना। ये देखो बगल में जार में रखत जाथे, काबर के मिक्सर में एक बार अउ घुमात जाही, है ना, ताकि एकदम चिकना हो जाए, सब ह पिसा जाए एकदम चिकन से। और कूटे के बाद एला पीसथे संगवारी हो, पीसे के बाद एला छन्नी से छानही, है ना, ताकि एकदम दरदरहा मत रहे, एकदम चिकना रहे, और खाए में लड्डू एकदम टेस्टी लगे, मजेदार होए, स्वादिष्ट। बाकी कुछ कुछ सामान पिसा गे, चना फल्ली और अजवाइन और ये हरे अलसी, है ना। तो ओमा बहुत सारा सामान लगथे और बहुत मेहनत भी रथे, लेकिन बहुत टेस्टी रथे, है ना। मजा आथे खाए में छेवरिया लड्डू ह संगवारी हो। और ये ह नारियल के चूरा हरे, जरा दिखाओ, एला पीसे के बाद कुछ ऐसे दिखत हे, मिक्सी में एक बार और घुमा दिस हवे, है ना। बाकी ये सब मन ह तो पिसा गे और अभी सोंठ ह बाकी हवे, तो सोंठ ला भी पीसत हवे संगवारी हो, ओकर बाद दिखाहूँ। और ये आमी हल्दी हरे जो पीला दिखत ते ह, और ये ह सफेद दिखत, ये सोंठ हरे। तो अभी दोनों भी पिसा गे हवे, अउ आगे प्रोसेसिंग अभी बाकी हवे। तो चलो आप मन ह ब्लॉग में बने रहो लास्ट तक कंटिन्यू। आप मन मिलथो सेल्फी कैमरा में। संगवारी हो, तो मैं नीचे आ चुके हूँ, जैसे कि खाना पीना पूरा बन के कंप्लीट हो गया हवे। तो चलो अब आप मन ला दिखात हूँ कि छेवरिया लड्डू बनत हे ना, ओकर कंटिन्यू आगे है ना। तो थोड़ा बहुत जितना भी वीडियो शूट करूँ तो ओला दिखाऊँ। तो एती का का करत हे मामा ना, चलो दिखावत हूँ। कूटत पीसत बना, लाइट ह बंद हो गे रहिस अभी। संगवारी हो, तो एती गुड़ ला कूटत हवे, ये देख सकथो, गुड़ डाले बर, है ना। और ये हरे चोकर हरे सोंठ के, एला अलग निकाले हे छान के। तो चलो, माँ ह सब ला मिला डरिस हवे। एम का का मिले हे वो बता तो, बता ना, माँ ह पूरा बताही अउ बता, मतलब कुल टोटल के सामान हे तेला बता। तो गिनो नहीं से लाइन से। सोंठ। हाँ। चना। हाँ। फल्ली। हाँ। सोंठ। ठीक। अउ काजू, किशमिश, बादाम, छुहारा, अउ दाल, अउ का बोलथे, अजवाइन, कराय और अलसी। 3 3 6, 3 9, 3 12। अउ घी हल्दी। हाँ। खरपीपरा। आमी हल्दी, खरपीपरा। हाँ। अउ नारियल। नारियल। दो ठो नारियल नहीं डाले। अउ घी अउ एहल भी गुड़ ला भी जोड़ो। घी। अउ गुड़। गुड़। कतना? 17? 17 में खतरा होइस, मतलब पूरा है नहीं। अब ये हल्दी डाला है, हल्दी का तो घी डाला ही और करके पूरा सब। बनत हे सोंठ के लड्डू। अभी खाबो, ओकर बाद हमनी मन उद्घाटन करबो। खा के मतलब टेस्ट करबो, टेस्टी डिश वरना गेम फिनिश। तो ये देखो, जाओ सूर्यांश। जाओ। उलन जाही लइका झाऊ करे चक्कर में। देख ना, हाथ बाहर। उही डाहन बस उलनथे, एती नी सके उंडे बर। एती नी होय, एती कन। जा। ऊपर कर तब तो। ए पार नी कर सके। ले नाच के दिखा, डांस करके दिखा। डिगा डिगा रे, डिग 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 डिगा रे, डिगा डिगा डिगा। मोला थोड़ा घी अउ डाल दे। अउ डाल दे। चाहे ओमा कहो, चाहे ओमा कहो, कोनो एला रख दे, खाली एक संग में रोटी में ओमा ला डाल। अब अच्छा मिला दे। बस, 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 अब बस वो। अब डाले से बाहर आए, कैसे थे तुम्हारे क्या तुरंत है? ले, अब प्रिया सब। चल, मिला। सूर्या भाई, सूर्या भाई, देखो, देखो सूर्या भाई। सिर्फ दवाई से कहाँ से? बस, वो तो मतलब, मेरा खाना है कि दवाई से खा डालेंगे। मैं पहली ना सरसों तेल में ही बनाती हूँ। भाई, दवाई इला? हाँ, कंजूस मन तो कहा। अंडी तेल वाला को मार देना। सब रिकॉर्डिंग हो सुनिए। अंडी तेल है, अंडी तेल तो हवा है। कौन खा के अंडी तेल? कम हो गया। ये बना लो, हाँ, तो वो बन गया। नहीं, नहीं, नहीं। नहीं, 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 आपको नहीं आएगा भैया। लेना, वीडियो मान देना जी, सूर्यांश। हाँ। ऐसे, ऐसे ही बस करना है। हाँ, वैसे ही, वैसे ही करना। सिखाओगे। नहीं, देना चाहते थे कमैया। वो बना लावा। ये हटा जाता। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, तेरे बनाने नहीं आता है। जब हम मम्मी मन बनाते, काबर आगे हटाते। ओ, खेल रहा हूँ, बोल रहे बेटा, भैया के साथ। मैं अपने लिए छोटा छोटा लड्डू। नहीं ना, गवाबे बाद में, बेटा, ठीक है ना? इतना ही अब्बड़ गवाथे रे, कितना महंगा एक तो। सिर्फ 1500। इधर, इधर, देखो, देखो। सिर्फ 15। 2000 ज्यादा है। ये मम्मी के लिए दवाई बन रहा है, बेटा। कौन सी दवाई? और हम लोग के लिए। तुमन देखा तो हाँ, सुन ना, सुन। आपके मम्मी के लिए बस नहीं बन रहा है, हम दोनों मामी के लिए भी बन रहा है। और वहाँ सारिका मामी है ना, उसके लिए भी। मामा लोग नहीं खाएंगे, मामी लोग बस खाएंगे हम लोग। पानी, पानी में डला। नहीं, लड़के लोग नहीं खाते। हम तीनों मामी खाएंगे और आपके मम्मी। हाँ। ना, आपकी बड़ी वाली मामी आए। जाओ। नानी। संगवारी हो, एती देखो लड्डू बन गे हे, गिनत हे भाजा, है ना? अउ हम खावत हन। खबरू। टेस्टी बने हवे, माँ बनाए हे। ठीक है, देख क्या तो हो गया है, मैं ढक गिरी से। खबड़े। चल, चल, खा ले। खबड़े। अभी ठीक है। तबाही। ठीक है, केटा बनी है अंदर? हैं? नहीं खावा है। नहीं, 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 नहीं। डब्बा में डालो जो। हाँ, डब्बा में डाल दो तो गिन दो। अच्छा बेटा। लेन छोटी चाट। हाँ, तो चलो तो हुआ, ठीक है। तो का हो, इतना कीमती हरे, दिल्ली तक को पैसा। 125 तक लड्डू बने, एक पीते धंधा। अरे तो ना। गाड़ी चाट इतना कीमती, इतना टेस्टी है कि चाटे लागत है। ना, वैसे नहीं। इधर आ। नानी के बगल में जाओ उधर, हाँ, सामने में नहीं आता है। हाँ। इधर, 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 इधर। फोटो खींचा, हाँ, कहाँ से? तो बोले, 2 किलो हुई ना जी? नानी पकड़ेगी बेटा, आप नहीं उठा पाओगे, गिरा डालोगे। हाँ, वैसे पकड़ो। हाँ, ओ दबा रहा है, इधर देखो। संगवारी हो, तो आप मन देख रहे हो, हमार घर बन गे हवे ये लड्डू सोंठ के, और अभी खाना पीना खाबो सब कोई ह। रात के 10 बजत हे, है ना, इतना रात हो गे हवे, खाना नहीं खाए। तो आज की वीडियो यही कर एंड करता हूँ। कैसे लागिस कमेंट में बताओ, अच्छा लागिस तो लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू, और मिलता हूँ कल नए ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, राधे राधे।